सुन्नी इत्तेहाद काउंसिल इलेक्शन में हिस्सो नाहे वरतो उनके मखसूस सीटूं किन थियूं अलाट करे सघजनि। सुन्नी इत्तेहाद काउंसिल मखसूस सीटुनि जी हक़दारी नाहे। सुप्रीम कोर्ट जी आईनी बेंच जा मखसूस सीटुनि बाबति नज़रसानी दरख़्वास्त ते रिमार्क्स। जस्टिस मुसरत हिलाली रिमार्क्स में चयो त जेका जमात पार्लियामेंट में न हुजे उन में आज़ाद मेंबर कीअं था शामिल थी सघनि। वकील मखदूम अली खान दलील ॾिना त सुन्नी इत्तेहाद काउंसिल इलेक्शन में हिस्सो नाहे वरतो, उन जो चेयरमैन भी आज़ाद हैसियत सां इलेक्शन विढ़ियो। अदालत में केस जी कार्रवाई सिधी रीत ॾेखारी वई। दुनिया पाकिस्तान जी माशी तरक्की ते हैरान आहे। माशी बेहतरी जो आलमी सतह ते इतराफ़ कयो पियो वञे। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब चयो आहे त ब्याज जी शरह में घटिताई सां मईशत ते सुठा असर पिया आहिनि। कोशिश हूंदी त बजट में पघारदार तबके तां बार घटाए पियो वञे। नाणे वारे वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब जो चवणु आहे त 24 इदारा नजकारी कमीशन हवाले करण जी बि तस्दीक़। भारत सिंधु दरिया जो पानी रोकण लाइ मास्टर प्लान ते कम शुरू करे छॾियो। मोदी सरकार जो आबी जारियत कंदे तकरारी इलाइक़े लद्दाख में 10,000 नई मेगावाट हाइड्रो प्रोजेक्ट्स जी मंसूबे जो ऐलान। पाकिस्तान जे पाणी माहिर इरशाद एच अब्बासी तकरारी मंसूबे जी निशानदही कंदे गॾियल क़ौमनि जी सेक्रेटरी जनरल खे ख़त लिखी छॾियो। भारत खे आबी जारियत खां रोकण लाइ क़दम खणण जो मुतालबो। भारत जा लद्दाख में 10 हाइड्रो मंसूबा सिंधु दरिया जी कुदरती वहकिरे खे सख़्त ख़तरो में विझी विया आहिनि। लद्दाख में तरक़ीअ जी ओट में पाकिस्तान जे आबी वसीलनि ते कब्ज़े जी कोशिश आहे। पीपल्स पार्टी जे नायब सदर सेनेटर शेरी रहमान चयो आहे त भारत पारां सिंधु दरिया जो पाणी रोकण सिंतास मुआहदे ऐं आलमी कानून जी भञकड़ी आहे। पाकिस्तान पंहिंजे दरिया जे तहफ़ुज़ लाइ हर हद ताईं नीतियूं। सदर आसिफ ज़रदारी चयो आहे त पाकिस्तान आहे त समूरियूं सियासी जमायतूं आहिनि। पाक भारत चिकतान दौरान समूरियूं जमायतूं पाक फौज सां कुल्हे में मिलाए बीठल रहियूं। क़ौम जी बदीअ सां भारत खे बदतरीन शिकस्त मिली। लाहौर में सदर आसिफ ज़रदारी सां गवर्नर पंजाब सरदार सलीम हैदर जी क़यादत में अटक जी तंज़ीम ऐं टिकट होल्डर्स मुलाक़ात कई। सदर आसिफ ज़रदारी जो चवणु हो त पीपल्स पार्टी सदाई मुल्क ऐं जमहूरियत ख़ातिर कुर्बानियूं ॾिनियूं। पीपल्स पार्टी पंजाब में सरगर्म ऐं फाल थी वई आहे। गवर्नर पंजाब चयो त बिलावल भुट्टो ज़रदारी अवाम जी मैंडेट सां मुल्क जो ईंदड़ नौजवान वज़ीर आज़म हूंदो। सुप्रीम कोर्ट इस्लामाबाद हाई कोर्ट में जजिस जी बदलीअ बाबति केस में अदलिया जी ख़ुद मुख्तियारी सेनाठी यानी आर्टिकल्स ते सवाल उथारे छॾिया। जस्टिस मोहम्मद अली मज़हर रिमार्क्स में चयो त जजिस जी बदलीअ में सभु कुझु एग्जीक्यूटिव जे हथ में हुजे हा त अलॻि ॻाल्हि हुई, पर जजिस जी बदलीअ लाइ 4 मरहलनि ते अदलिया जी मंज़ूरी लाज़मी आहे। हिक बि मरहले में अदलिया जी मर्ज़ी शामिल न हुजे त जज जी बदली रोकी सघिजे थी। अदालत केस जी ॿुधणी सुभाणे ताईं मुलतवी करे छॾी। अटॉर्नी जनरल मंसूर उस्मान अवान सुभाणे पंहिंजा दलील जारी रखंदो। सिंध हुकूमत M6 मोटरवे मंसूबे ते कम शुरू न थियण ते ख़दशा ज़ाहिर करे छॾिया। जामशोरो 7 रोड मंसूबो बि जल्द मुकमल करण जो मुतालबो। वॾे वज़ीर सैद मुराद अली शाह सां मवासिलात वारे वफ़ाक़ी वज़ीर अलीम खान जी मुलाक़ात। M6 हैदराबाद सखर मोटरवे, नेशनल हाईवे, जामशोरो 7 रोड, लियारी एक्सप्रेस वे ऐं ॿियनि मंसूबनि ते ॻाल्हियूं। वॾे वज़ीर चयो त ॿियूं केतिरियूं ई मोटरवे ठही चुकियूं आहिनि, पर वज़ीर आज़म जी ख़ातिरी बावजूद M6 मोटरवे ते कमु शुरू नाहे थियो। वफ़ाक़ी वज़ीर अलीम खान चयो त मंसूबो मुकमल करण लाइ फंडिंग वरिती पई वञे। मुलाक़ात दौरान M10 मंसूबे लाइ बि रिथाबंदी करण जो फ़ैसिलो। घणी सख्ती न कंदा कयो। अव्हां ॿुधो हूंदो त सास भी कभी हू थे। सुप्रीम कोर्ट 9 मई जिना हाउस ताने किने जवाबदार अली रज़ा जी ज़मानत मंज़ूर करे वरिती। जस्टिस हाशिम काका रिमार्क्स में प्रोसिक्यूटर के मुखातिब थींदे चयो त जूनियर वकील केस विढ़ी रहियो हुजे त सख्ती न कंदा कयो। अव्हां बि जूनियर वकील रहिया हूंदा, ज़मानत थियण ॾियो। प्रोसिक्यूटर साहिब सास भी उभी बहू थी।
सिंध समेत समूरे मुल्क में हलंदड़ साल जी पोलियो खां बचाव वारी टीं मुहिम जी शुरूआत। सिहत वारे वफ़ाक़ी वज़ीर मुस्तफ़ा कमाल इस्लामाबाद में ॿारनि खे फुड़ा पीआरे मुहिम जो इफ़्तिताह कयो। मुहिम दौरान 5 सालनि खां घटि ॼमार वारनि 4 करोड़ 50 लख खां वधीक ॿारनि खे पोलियो खां बचाव जा फुड़ा पीआरिया वेंदा। मुस्तफ़ा कमाल चयो त पोलियो लाइलाज मर्ज़ आहे। वालिदीन खे दरख़्वास्त आहे त ज़हन मां शक शुबा कढी मुहिम जी कामयाबी में साथ ॾियनि। खातून अवल आसफा भुट्टो ज़रदारी क़ौम खे पोलियो मुहिम में भरपूर हिस्सो वठण जी अपील करे छॾी। सोशल मीडिया ते जारी कयल बयान में आसफा भुट्टो ज़रदारी चयो त मुल्क में पोलियो जे ख़ात्मे वारी मुहिम 26 मई खां 1 जून ताईं जारी रहंदी। पोलियो मुहिम जो मक़सद 4 करोड़ 54 लख ॿारनि खे मूसी मर्ज़ खां बचाइणु आहे। 4 लख खां वधीक मर्कज़ घर वञी ॿारनि खे पोलियो खां बचाव जा फुड़ा पीआरींदा। क़ौम मुहिम जो हिस्सो बणिजी मुल्क खे पोलियो खां पाक करण लाइ किरदार अदा करे। सिंध हुकूमत ईद उल अज़हा जे मौके ते इज़ाफ़ी भाड़ो वठंदड़नि ख़िलाफ़ मुहिम शुरू करे छॾी। IG सिंध कमिश्नर्स DCs ट्रांसपोर्ट खाते ऐं पुलिस जे आला अख़्तियारनि खे हिदायतूं जारी। सीनियर वज़ीर शर्जील मेमन जो चवणु आहे त समूरा कमिश्नर्स ऐं DCs पंहिंजनि इलाइक़नि में इज़ाफ़ी भाड़ो वठंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई कनि। कंहिंखे बि ईद जे मौके ते अवाम जी इस्तेहसाल जी इजाज़त नथी ॾेई सघिजे। कुझु ट्रांसपोर्टर्स भाड़नि में मनपसंद इज़ाफ़ो करे छॾीनि था। इहो अमल क़बूल करण जहिड़ो नाहे। सखर जे प्यारोवा वारे इलाइक़े में जवाबदार ॿारड़े जो गलो कपे फरार। मोटरसाइकिल सवार 2 ॼणनि 6 वरनि जे आसिया खे अगवा करण जी कोशिश कई। दांह ते जवाबदार ॿारड़ी जो गलो कपे मौके तां फरार थी विया। ज़ख़्मी थियल ॿारड़ी गंटी जोगी हालत में अस्पताल मुंतक़िल। घोटकी पुलिस रामती जे कचे में ऑपरेशन दौरान उबाड़ो मां 1 महीनो अॻु अगवा थियल पीरसन खे मुक़ाबले बाद बाज़ियाब करण जी दावा करे छॾी। पुलिस मूजिबि पीरसन मोहम्मद सलीम आराई खे गॾियल कार्रवाई दौरान बाज़ियाब करायो वियो। रतोदरो भरिसां रोड हादसे में नींगर फौत थी पियो। हिकु ॼणो ज़ख़्मी। ॻोठ वॾा बूसरे में टक्कर थियण सबबि 14 वरनि जो फयाज़ फिरोही फौत थी वियो। अब्दुल फताह ज़ख़्मी। सखर में सिंध हाई कोर्ट जे अहाते में पसंद पढ़ने लाइ आयल औरत फायरिंग में ज़ख़्मी। पुलिस मूजिबि नारी रुखसाना जतोई पसंद पढ़ने लाइ आयल हुई त संदसि चाचे गुलाम कादिर मथस फायरिंग कई। जवाबदार खे गिरफ़्तार कयो वियो आहे। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रम्प रूसी सदर पुतिन खे चरियो करार ॾेई छॾियो। वाशिंगटन में मीडिया सां ॻाल्हाईंदे डोनाल्ड ट्रम्प चयो त अमेरिका रूसी सदर मां ख़ुशि न आहे। पुतिन माण्हुनि खे मारे रहियो आहे। हू बिल्कुलु चरियो थी चुको आहे। डोनाल्ड ट्रम्प ईरान सां एटमी मुआहिदे में अॻिराई जी उमेद ज़ाहिर करे छॾी।